सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज कलम दोआत के देवता चित्रगुप्त जी के पूजा है, उनकरा नमन। सोनिया गांधी मल्लिका खड़गे के सौंपलन कांग्रेस के कमान। खड़गे कहलका कि कांग्रेस में 50% पद युवा के देल जाए। 3 दिन बाद आज फिर से शुरू होए भारत जोड़ो यात्रा। बिहार के 65 गो विधायक के भेटायल नव निर्मित आवास, शेष आवास के हो रहा है निर्माण। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल नोट पर लक्ष्मी और गणेश के फोटो छापे के कैलन मांग। छठ व्रत के लेके सूप, ओड़िया, खचिया के बिक्री शुरू हो गए। फरीदाबाद में गृह मंत्री सभा के चिंतन शिविर के आयोजन कैल गेल है। श्रीनगर शौर्य दिवस मनावल जाए, जेकरा में रक्षा मंत्री राजनाथ सिंह होतन शामिल। केदारनाथ के कपाट आज से बंद कर देवल गए। नवगछिया में नाव पलटे से 4 आदमी के है मौत के खबर। भोपाल में क्लोरीन गैस लीक होयल के होयल तकलीफ। परमाणु बम के प्रयोग पर भारत रूस के दिलक है नसीहत। परमाणु बम के इस्तेमाल न होवे के चाहिए। उन्हें अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका कि परमाणु हमला रूस के भारी भूल होए। अमेरिकी बाजार से डव शैम्पू वापस कर देवल गेल, कहल गेल एकरा से कैंसर के खतरा बढ़ सका है। ईरान के एगो धार्मिक स्थल मिराज में गोलीबारी होयल, जेकरा में 15 आदमी के मौत के है खबर। आईएसआई लेलक एकर जिम्मेवारी। न्यूजीलैंड में पहिल बेर महिला संसद पुरुष संसद से बेसी हो गेल। गया के गुरपा स्टेशन पर कोयला लदल मालगाड़ी के 53 गो डिब्बा बेपटरी हो गेल। रेलवे के होयल करोड़ों के नुकसान। असामाजिक तत्व पंचधाम के कैकन मूर्ति के तोड़ दिलन। धाम के पुजारी स्वामी तीर्थानाथ उर्फ रतन बाबा के मंगलवार से उनका कोई अता पता न है। गोवर्धन पूजा पर जगह जगह आयोजित कैल गेल दंगल। पहलवान सभे दिलन एक दूसरा के पटकनी। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में आयरलैंड इंग्लैंड के 5 रन से हरा दिलक। आज भारत के मुकाबला नीदरलैंड से होए। चैंपियन लीग में मेसी 23 गोल करे वाला फुटबॉलर बन गए। इस्तांबुल में हो सका है आईपीएल के नीलामी। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।